होखे कि जे कहे से करो मजा आवे, जेकरा के कहल जाए से करो मजा आवे, आ जे सुने से करो मजा आवे। पकड़ले कलैया बरनेरा पिछवा में देवा राक्षसैया पकड़ले कलैया बरनेरा सैया बारने राम पीछवा में देवरा कसैया पकड़ले कलैया बारने राम। है जीव रूपी दुल्हन आज माई मर गईली नु। आश्चर्य के बात ई नहीं है कि माई मर गईली, आश्चर्य के बात ई बा कि जौना लोक में हमनी के जियत तानी ए लोकवे के नाम हम मृत्यु लोक, हम मृत्यु लोक में हमनी के जियत तानी। ए लोक के इहे सच्चाई बा जे आइल बा ओकरा जाए के पड़ी, ई कबो डर नहीं खे सकता ना विवेक भैया। यही लय में हनुमान जी के गोर लागल भक्त लिख बाबा ए बाबा धावा धावा अंजनी के बबुआ तो सभा में सहैया हो भैरा भंवरों में पड़ल पिया नैया, भंवरों में पड़ल पिया नैया तो केहू ना खेवैया बरनेरा केहू ना खेवैया बरनेरा देखता भक्त के हनुमान जी रौरा बिना है भव सागर से केहू पार लगावेला नहीं। ए मास्टर बाहरी बा अरे नदिया प्रभु जी
नचनिया बाकी जब गीत होखे या निर्गुण होखे जब भिखारी ठाकुर के 6 फीटा लौंडा फनस लू तो तार तू जितना फनलू हो से 3 इंच और अधिक हमार देखबू हम दिखाई अब तो हम नाची लेना बाकी कहती है तो दिखा देगा मास्टर गोहरी माना दिया हो गोहरी माना दिया हो बाहर नचनिया बाह साफ बुझाए कि 6 फीटा लौंडा कूदता रहा अब तहरा से हमार बीच थोड़े होई तू बारू चाहे निर्मला जी बाड़ी तो तू लोग रास्ता हो हमनी का राही हई राही आवेला जाला रास्ता तो अपना जगह पर ठीक है गोहरी माना दिया ये प्रभु जी टूटल मोरी ढालिया बरिएरा भैया कहू पहिलल के नाखे भैया आरे कहू पहिलल के नाखे भैया चौगुन होई ना उधार से चालू है ना उधार से बंद होई तब भवर में नैया भवर में नैया भवर में नैया बारी सर्वसम्मानित बाबू कृपा शंकर सिंह जी हमरा के